एकमात्र भूमि सीता सीता भावी एकमात्र भूमि सीता सीता को हरिले मुक्ति प्राप्त है जन वैकुंठ धामरे प्रभु सीता भावी 350 लड़ना साजिशंती मोहंतवासिनी किंतु मने मने मोर जागे आगे विश्वास এই নিশ্চয় ভবিষ্যৎ আছে তুমি দিনার পর নাশন লোকাধিপতি মুক্তি মর জানে কুম্ভকরি এটিকে মাত্র ভাবুই অন্য সরে নমরাই ব্রহ্ম সরে তুমি নাসিব প্রাণ অর্থাৎ নিকটরে হেমন্ত ফুলবতী